तोला जादा चोचमे पुदके के जरूरत नइ हे। हमन बोइर खाए बर आए हन, अउ बोइर ला खाबो। का कहिबे संगी टूरी टाप के हे माल, मोला तिरछी निहारे रे, लक लक ले। अबे साले बोल्डर मुंह के आदमी, साले तोला ए ठान हम चढ़े कहे न मैं हा, अउ सारा अपन बाबू कोती चढ़े हवय। नीचे उतर बे, तोर चक्कर में साले मोर मुड़ी पिरा गे देखत देखत तोला। कहाँ बे साले करिया, तैं काबर मोला देखत हस बे? साले तोला चढ़ जा पेड़ में कहे हंव, त पूछी टांग के भागे हस साले। अब तोर बाबू एमा चढ़ ओमा चढ़ कहत हस बे। साले बोइर के कांटा म मोर शरीर में एको जगह नी बाचे होही, जेन जगह नी छेदाय होही साले। अउ तोरे सेती ए बे, साले ललचाहा, बोइर पेड़ म चढ़ा दे हवच। अउ ए साले ल देख, ओखरे पाछू पाछू साले टोपी तहूं चल दे हवच बे। देख बे करिया, साले तैं जादा मोर करा झन लाग, नहीं साले इस खेल तोर ऊपर में कूद दहूं बे। तैं मारत रहिबे साले सियानी। हाँ बे साले टोपी, तैं ह मोर ऊपर काबर कूदबे बे? साले तोला जीना खाना नहीं का दुनिया में? देख बे साले, दिन भर लपर लपर मारत रहिबे, त का मैं अगरबत्ती जलाहां तोर बर बे? सारा एक चीज तोर ऊपर में कूद दहूं मैं, नहीं तो चुपचाप मुंह बंद करके रही। साले ओ बठुआ ते ओ बठुआ हो जाबे। एक तो अभी कोनो टूरी नहीं मिलत तोला, रहनवा रहे रहिबे साले। देख बे टोपी, मैं सिंगल हंव त दिन भर मोर मजाक झन उड़ाबे। देखबे बे, एक दिन गांव के सबसे सुंदर लड़की मोर गर्लफ्रेंड बनही, ओखर संग बिहाव करहूं, अउ 15-20 ठन हमर छोटे छोटे लइका होही। अबे साले करिया, आज तक के सबसे बड़े जोक ए बे। साले इहें एक झन के पैदा करत अउ पोसत ला आदमी के धनिया बोआ जाथे। सारा तैं 15-20 ठन ला कइसे पैदा करे, कइसे पोसबे बे? साले कुकुर पिला तो हुआ जाबे तइसे लागत हे। अबे साले, मोर सपना के मजाक झन उड़ाबे, मैं साले तोर गोड़ ल धर के तीर दहूं बे। हबे, हबे, तैं काबर मोर गोड़ ल धर के तीरबे बे? साले मैं तो तोला रियलिटी बतात हंव। देख बे टोपी, मोला कुछु बताए के जरूरत नहीं हे, मैं अपन जगह में सही हंव। अबे, अबे, मैं तोला कुछु नहीं कहत हंव। देख बे साले, तैं हर जादा मोर जगह बहसबाजी झन कर। अगर मोर माथा गरम हो जही ना त सारा मैं सही में धर के तीर दहूं। अउ साला तोर कुला म साले बड़े जन काटर गड़िया दहूं बे। कहाँ जात रहिबे साले, 10 दिन ला डॉक्टर घर। हाँ बे, तैं अतेक काबर सीरियस होत हस रे? साले मैं ह तोला मजाक करत रहेंव। देख बे, साउथ पिक्चर म रॉकी भाई अउ ये जोंधरा गांव म करिया टूरा करा पंगा झन लेबे। तैं तो तैं अस, सारा तोर नाती तक ल चेता देबे। अबे साले हो, तुमन साले संगवारी आ झन, सात जनम के बिछड़े हुए जानी दुश्मन अबे। सारा हो कुकुर बिलई कस लड़त हा, तुमन तीनों झन चुप रहिहा धन नहीं रे? साले हो चुप हो नहीं तो ना, तीनों झन ला बोइर कांटा म चोचम दहूं बे। सुन बे लक्ष्मण भाई, तोला जादा चोचमे पुदके के जरूरत नहीं हे। हमन बोइर खाए बर आए हन, अउ बोइर ला खाबो। सारा बोल्डर मुंह के आदमी, त बोइर नहीं खाबे, काला खाबे बे? साले थोकन दिमाग ला ठिकाना में रख के गोठिया कर। देख बे करिया, बहुत होगे तोर झगरापन। सारा झगरा करना हे तोला त हमर टोली ले तैं निकल जा। झगरहा मन ला हमन नइ राख सकन। साले मैं झगरा नइ करत हंव। त हमन ला रामायण सुनावत हस बे? सारा जतका बेर कहे ओतका बेर उर्री उर्री गोठियावत हस। सारा तोर गोठ हर कुकुर के पादे कस सब झन ला महकत हे। जादा तोला तीन पाँच करना हे त तैं एमे ला निकल। सारा तुरंत नौ दो ग्यारह होए करे ला। नहीं तो ओतका टेम ए टोपी वाला टूरा बस से कूदत रिहिस हवय। सारा ए दरी हमन दूनों झन मिल के कूद देबो। सारा जानी देओल अउ छोटे बन जाबे तहां ला। ओहर तो कॉमेडी करत रिहिस हवय त करोड़पति बन गे साले। तोला तो कॉमेडी करे तको नइ आवय बे। तैं हर सिर्फ कुकुर मन के मुते के काम आबे, अउ कुछ नहीं। देख बे बोल्डर मुंह के आदमी, वीडियो हर लंबा होवत जात हे। हमर झगड़ा ला आने वाला अगला वीडियो में कंटिन्यू करबो। जेन जेन हमर संगवारी मन कमेंट करथे, उखर उखर नाम ले देवा तुमन। ऊपर में चढ़े हवा, आवाज ह ज्यादा दूर तक जाही अउ हमर संगवारी मन के दिल तक पहुंचही। भले तैं लेढ़वा कस बात करे हस बे, मगर बात तैं सही करे हस। चल बे टोपी, सबसे पहली हमर संगवारी देव कुमार साहू अउ पूनम साहू। संगवारी हो, तुमन ला दिल से धन्यवाद। अइसने हमर वीडियो ला मया दुलार देत रहिहा, अउ अपन गांव मुंदरेठी चांदनी चौक म सब झन ला हंसावत खेलावत रहा। इही सब बात के संग म चला अपन वाणी ला वाइंड अप करथन अउ मिलथन अवइया नवा वीडियो म। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। सारा मुड़ी नीचे कर ले, नहीं तो कूदी दहा बे। लेवा भाई के नीचे उतरा दोनों झे। चला संगी हो, मिलथन अवइया नवा वीडियो म। सब झन ला जय जोहार।